जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। ये पहला फेज के पंचायत चुनाव ऊपर असम के और कच्छार के मिलाए के 14 जिला में केलक कायल 2 तारीख में पंचायत चुनाव होलक। ई पंचायत चुनाव के विशेषता रहे कि जितना भी वार्ड मेंबर मन कॉन्टेस्ट कर रहे, उ मन के दल के हिसाब से नहीं, कोनो पार्टी के हिसाब से नहीं, मगर इंडिपेंडेंट पार्टी प्रार्थी हिसाब से वो मन कॉन्टेस्ट कर रहे और यह नियम इलेक्शन कमीशन के द्वारा बनाल जाए रहे। ई नियम के इलेक्शन कमीशन कैसन बनालक, इकर आगे तो ऐसा नियम नहीं रहे। ऐसा लगेला कि असम सरकार, असम के बीजेपी सरकार इलेक्शन कमीशन के ऐसा नियम बनाए के लिए मजबूर करला या तो अनुरोध करला और उमन मिल के ई नियम के बना राउर मन से अनुरोध करूँ, अगर आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब कर ले और बेल आइकॉन के भी बजा देगा ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। वीडियो अगर बेस्ट लगी तो लाइक कर देगा, शेयर करगा और कमेंट भी जरूर करगा। असम सरकार और इलेक्शन कमीशन मिल के वार्ड मेंबर मन के कॉन्टेस्ट के दलीय नहीं करके निर्दलीय कर दिले। का लगे इकर का एक कारण हो सकेला और मेन कारण तो मोके ऐसा लगेला कि असम के आदिवासी मन जे मन चाहे मजदूर है कहें चाहे बस्ती मन में रहे ना, से मन असम में एसटी पावे के लगिन आंदोलन करते आवत है गेलक 75 साल से और एसटी पावे के लगिन उमन आंदोलन करते करते राज्य सरकार और केंद्र के मोदी सरकार से भी बात कर लें और मोदी सरकार वादा कर रहे हैं कि असम के चाहे मजदूर आदिवासी मन के एसटी स्टेटस देवल जाए, मगर एखन 10 साल से बगरा होलक। असम में 2 बार बीजेपी सरकार बनलक, केंद्र में भी 2 बार बीजेपी सरकार बनलक, एखन तीसरा बार होलक, फिर भी असम के आदिवासी मन के एसटी नहीं दे और से लगे आशा आदिवासी छात्र संघ अपन बाटे से सबके अनुरोध करला कि जब तक बीजेपी सरकार असम के आदिवासी मन के एसटी स्टेटस नहीं देवी तब तक उके हमरे वोट नहीं देव। इकर आगे हमरे वोट दे के जिता रही, लेकिन अब वोट नहीं देव और से लगे एखन असम के बीजेपी सरकार दिशा देखा थे कि आदिवासी मन तो बीजेपी के वोट कभी नहीं देवे, उकर बदली में उमन अपने से आदिवासी पार्टी बना लें, जय भारत भारत पार्टी, और उके देवे। सेकर पछे असम में मुसलमान मन भी बीजेपी से नाराज आए और दूसरा मन भी नाराज दिशा थे, बीजेपी के नहीं चाहते, तो इसन लगेला से लगे बीजेपी सरकार और इलेक्शन कमीशन मिल के बीजेपी के जिताए कर एक बुद्धि करके ई नियम के निकला है कि वार्ड मेंबर मन के कॉन्टेस्ट दलीय स्तर पर नहीं मगर निर्दलीय स्तर पर करल जाए। असम के आदिवासी मन 75 साल से एसटी लगिन मांग कराते हैं। उकर संगे संगे बागान के हजरा 350 रुपया से बगरा करे के मांग कराते हैं। सीलिंग सरप्लस लैंड जे बचल रहे, सेकर में आदिवासी मन के बैठक के स्थापन देवे के लिए मांग करत हैं। आदिवासी मन के जे माटी है, सेके मियादी पट्टा देवे के लिए मांग करत हैं। संगे संगे आदिवासी मन के जाति प्रमाण पत्र में आदिवासी नाम देवे के लगी मांग करत है, काहे कि असम सरकार एखन तक ले आदिवासी मन के चार जनगोष्ठी जाति प्रमाण पत्र है देवात है। और संगे संगे बागान के उन्नत चिकित्सा, संगे संगे शिक्षा के उत्कृष्ट रूप देवे के लगी सरकार के मांग कराते हैं। तो ई डिमांड मन, आदिवासी मन के डिमांड असम के बीजेपी सरकार एखन तक पूरा नहीं कह रहे, से लगी आदिवासी मन के द्वारा से बीजेपी के वोट नहीं देवे के बात करल जाए और इकर से बीजेपी सरकार डराए जाए और डरे के कारण से इसन नियम के निकलालत। ई नियम से इसन हुई कि जितना भी इंडिपेंडेंट कैंडिडेट वार्ड मेंबर लगिन कॉन्टेस्ट करबाए, उकर में जे भी जीतबाए, उमन तो इंडिपेंडेंट हिसाब से रहबाए। से लगिन बीजेपी का करी? बीजेपी पार्टी उमन के पैसा दे के, पैसा के लालच दिखाए के उमन के पार्टी में लाने सके और संगे संगे उमन के হয়তো डराए के, धमकाए के, अगर उमन नहीं मान पाए तो डराए धमकाए के भी उमन के पार्टी में लाने के लिए कोशिश करी और गोटा असम में पंचायत में बीजेपी के दबदबा बनाए के रखे को जाते। से लगे ई नियम के कह रहे लिखे जाना जाएगा। इकर संगे संगे और भी दूसरा सोच हो सकेला असम सरकार के, जेकर से वो पूरा असम में गांव पंचायत में बीजेपी के दबदबा बनाए के रखे चाहते। तो इसन एक कूटनीतिक चाल चल के इलेक्शन के ऊपरे वो पूरा अपन कब्जा बनाए के रखे चाहते। तो हमरे यह बात के ख्याल करब, जितना भी आदिवासी असम में आई और वोट देवा थे, कल तो जे मन दिले उमन के तो हो गल, लेकिन अभी 7 तारीख में लोअर आसाम में पंचायत वोट हुई। वो वोट में हर आदिवासी कभी भी बीजेपी के नहीं देवा, अपन आदिवासी मन के देवा। जे आदिवासी मन हमार लगिन काम करे ना, उमन के जान के वोट देवा, ताकि उमन बीजेपी में नहीं जाए। कोई भी जीतल वार्ड मेंबर बीजेपी में नहीं जाए चाहिए आदिवासी मन, ताकि बीजेपी के हराए के है, जीताए न के। आदिवासी पार्टी की जीता हो, जय भारत पार्टी है और आदिवासी मन के जे मन इंडिपेंडेंट प्रार्थी हैं, वो मन के जिताए के हमारे आदिवासी मन के एकता के बलिष्ठ बनाए के रखा। आज के वीडियो में राउर मन के ई इंफॉर्मेशन कैसन रहा, राउर मन कमेंट में जरूर बतावा। वीडियो के लाइक और शेयर करवा। अगले वीडियो में फिर मिलो। जोहार।